हेलो भतार भटिया आई जल्दी भतार गोइल बड़े हमार कमाए जल्दी आई रहा कबे से इंतजार करता नहीं आई जल्दी तो यही जाए नदी के किनारा कबे से इंतजार करता नहीं आई कहां बारू नदी के किनारे बानू। हाँ नदी तल हाँ वही जे बानी आई ठीक बाटे तो हम आवत नहीं जल्दी आई केने करू बैठल बारू। नदी के किनारा भाई हो रही का जाने कहां बारे जो अभी तक ले ना होइले सब भतारो हमर भटियोरे हो गइल भतार भटिया कबो छिवा सब भतार भटियारा हो गइल बा इहो नहीं खियावती यार वहां बा खूब से मन में बेचैनी धइले बा केने बैठल बारी हो का हो आ गनी का रौरा कबे से हम इंतजार करतनी बोली काहे काते बोलइलु हो। साथ हमर भतार नु भटियारा हो गइल बा भतार भटिया रहता जाके बात हमर नइखे मानत एही से रौरे के हम बोलइनी है जन्नी बोली कौन काम बा। सब्जी अब तनी से बाजार से लिया दी अब भतार हमार साफ एकदम भटियारा हो गइल बा जाके कबरो रहता घर में तनियो से नहीं रहत एकदम सब तो ठीके नु बा। ओई से रौरे के बोलैनी है कि आ जाई हम जन्नी बोलही बानी। हां तो जाई तनी सब्जी उब्जी लिया दी हां ठीक बाटे हम जाता नहीं। हां पैसा दे तनी हम ले आई ना बा पैसा पैसा बा बा आता ना दिक्कत थोड़ी बा तब और सब सुनाई और सब ठीक बा माने साफा नहीं के पूछो साफ भटियारा हो गइल बा। भतार भटिया रहता जाके ओकरा से कुछ बतियाओ तनी तहे ने मुंह फेर के घूम लेता कब होने घूम जाता सटत तो नहीं खे जननी तो हम बानी नु वही से हम रौरे को बोलै ना नहीं ना जनी ना, हम तो बानी टेंशन मतलब तो जाई त जा तन सब्जी सब्जी ले लिया तनी। हां लेके आई तो हम ठीक बाड़ी बा। घर में बतियाओ जे फिर ठीक बा ठीक बा ठीक बा। आ गनी रौरा हां अद्दी आई सब्जी रख दी पहली चली त खेती और से घूम के आवल जा। भतार भटिया रहता जाके जनी बोली भतार हमर साफ भटियारा हो गइल बा भतार भटिया ये छोड़ देले बा छापरा में तब का करम हम बानी ना घूमे दियो करा के आ तब देखी बोले ना सब्जी लिया देले बनी बढ़िया सांझ के बना ली हो हां खा ली हो आई तो खाइए ना तो छोड़ दी हो। भतार भटिया हो गइल बा मत पूछी भतार भटिया भटियारा हो गइल बा तनी से हमर बात नहीं के करा के- रहता यारा ओकरा के आरा रहे दो पारा रहे दो कहीं रहे दो ओकरा के त्याग बानी की ना हो हां तो रौरे रही हमारी हाँ। यार बस हमरे पर रह तारा का चाही का ना चाही हम तारा के पूरा करम। ठीक बा ओकरा से कौन काम बा चल सब बैठल ना जाई ना चली घरे तनी 5 मिनट बैठल जाई अब तो घर बा होइए ना का बैठी जाई जाई कइले बारू बैठ